वा, वा, वा। 2:30 वाज गया। पण कमाल छ तार ससरेरच। कबीस रे भिया, ऊ चक्कर ना बेतानी भजन छे। हा। नसता भजन कना एको वे जातो। हा। काई मत क तू। हा, अब लाग। कुणसे, कुणसे? दी उत्तम चावा, दी उत्तम महाराज। कुणसे लार? नायका वो दोयन वगाडेच वेरेचन। हा। सुंदर प्रकारे त्या ठिकाणी भजन होयो। वा, वा, वा। संत महात्मा के, यासाठी केला होता अट्टाहास अन शेवटचा दिवस गोड व्हावा. जरूर। कोनी क? वा। आचे विषय गाय, आचे तराती तमेन प्रबोधन दिने। वा। सुंदर असो कार्यक्रम हुयो न मारो तो आकारे दी भा दुगाळा तांडे माई फर्स्ट टाइम असो मिठो दाग कार्यक्रम हुयो छे। हाव नी। कोनी क? एक नंबर कार्यक्रम। एक नंबर कार्यक्रम वेरो छ भिया। हाव। अबाल हमार आप सेज के लागे सेज गाय। हाव। अबाल हमार उत्तम मामा गायो। हाव। हमार महाराज नेन गाय। हाव। कोनी क? वा। बडे आनंदेती गाय, पण काई काई वाते माई थोडीसो को दुःख वाटच कधी कधी। हाव। ईश्वर सिंग महाराज को। हाव। ईश्वर सिंग बापू को। को। हाव। समाजेबद्दल गायन छे। हाव नी। 35 भजन्यार मुंडे माईती एकही वात समाजेबद्दल निकळी कोनी, कवडा दुःख छे। छेनी। छेनी भिया। हम केरे जा बोलले तैसे चालावे न त्याचे वंदावे पाऊले। समाज के लिए जीना है। समाज के लिए। हर बात आवडा आवडा संत जर तमेन जता गे विय। हाव। अन तम हाव दिशा जर छोडते विय तो हम तमार भेट बेटा छा। हाव नी। कोनी क? हम कुणसी दिशान जावा पछ? कुणसी दिशान जावा, कुणसी वाटेन जावा? कुणसी वाटेन वाट लगावो छो? ठीक छे, रामायण गाव, गायेर बद्दल कोनी केरो। हाव। पण रामेन कळ जायेर। हाव। रामेन कळ जायेर। हाव। रामायण गायेर छे, पण रामेन कळ जायेर। हाव। विभीषणेर सल्ला न लेता रावणेन मार नाकेर। हाव नी। उन्हें वाक्य देतो। वा। केरी तरी आधार लेनताणी गाय, केरी तरी आधार लेनताणी म्हणू लागो। अरे कतराई भाई दुश्मन जर बी। हाव नी। आज मन कोटी रुपया दे दे दुगाळा तांडेर माई। हाव। आणि ये भाईन मारेर जर खून मन मार कनती के दिये नी। हाव। तो वो रांगड्या मच मर जाई। हाव। कोण भाई कसे? कच नी। काई वातेच बडाई। हाव। कवडी लबाड वाते पाडरी छे हमेन। हाव नी। अन कतरा खोटे विचारेर माई जारे छा हम आजे ताणी बी। हाव। तरी पण हमेन समजेनी। हाव। कोनी क? वा। हा बी दुसरो मुद्दो, म केवाळो जईचा। हा, हा। म तमेन बोलणू म्हणजे म एक तमार बेटा छु, एक अज्ञानी छु। हा। अमन वामन मामा कनती विचारन लेर मामा। हा। कुणसे पुराणेर माई हाई स्टेज छोडन तमेन भजन गायेर परवानगी छे? सरपंच साहेब, छ काई एखादी पुराणे? हा? पछ का? तम हमार दादा सरीक मन किया छो? हा। अन तम जर स्टेज छोडन ताई जाते, ये तो केमेले अमंगळवाणी, नरका जाणे चुकेना। हाव नी। पछी कुणसो तमाशाती स्टेज कमी रेगो तमारो? सेवा भायान भजा गोरमाटी रे, बापू दिनो समाजेन बाटी रे। सेवा भायान भजा गोरमाटी रे। ओ, सेवा भायान भजा गोरमाटी रे। बापू दिनो समाजेन बाटी। बापू दिनो समाजेन बाटी। हाव। कोनी क? हाव नी। एक सेवा भाया जर न रोय तो, एक ईश्वर सिंग महाराज जर न रोय तो, तमेन नंगाराच कोनी कळतो। कोनी कळतो। तमेन हा स्टेजच कोनी मळतो। तमेन भजनच कोनी कळतो। तमेन अनेक पुराण गायनच कोनी मळतो। कोनी मळतो। उंदूर उपकार छ। हाव नी। उंदूर उपकार छ, कारण तम हम आज कधीतरी छा। हा, हा। तम हम आज कधीतरी देशेर माई छा। छा नी। तम हम आज कधीतरी कुणसी तरी ये माई छा। हाव। कधीतरी संघटित छा। छा नी। अरे आज देख रे छा। देख रे छा। हमारे माई 52 मोर्चा वेगे। हाव। हमार राज्य सारू, हमार सभा सारू, हाव। हमार हक्के सारू, हाव। 52 जाग मोर्चा वेगे। वेगे, वेगे। तम एखादी वात, एखादी भजन्या मोर्चा बद्दल गायर। हाव नी। समाजेबद्दल गायर। गायर नी। कधीतरी खेद वाटच, कधीतरी, हाव, दुःख वाटच। दिचार, दिचार, छिचार मरगे। समाज के लिए जीना है, समाज के लिए मरना है। हाव नी। लोक ढगलाती उपोषण मांडरच, फाशी खाकान ताणी छिचार तमार तडपदार छिचार मररे छ। हाव नी। तम हानुज रामायण गाते रियो। हाव। तम हानुज आध्यात्मिक जर गाते रियो, हाव। तो हाई समाजेर हानी वेजाय वाळ छ। हाव नी। अरे, हाव। ये वातेप कधीतरी आळा घालणो लागिये। हाव नी। एक वेतो सेवा भाया। एक वेतो सेवा भाया, खोदो परमार्थेर पाया। इंजिनियर आदि माया। लाल, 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 सेवा, लाल, लाल, लाल। भक्ती रूपी पाया आणि विटा बेटी रे। बाबा सेवा भायान भजा गोरमाटी रे। एक खोदो पाया। खोदो परमार्थेर पाया न ओर पायार इंजिनियर आदी माया र। ओर पायार इंजिनियर वेती आदी माया। जर डायरेक्टरच मूळ माया भिया। हावा। ओर पाया, ओर बेसमेंटच कशो को वेतो ये भिया। ओर बेसमेंट। हा। पाणी मारेर काम छेनी एंडो। हा। पण आवडा कडक इंजिनियर छे भिया। अन आवडा कडक इंजिनियरेन छोडन मत जावा रे। मत जावा। कधीतरी समाज संस्कृती पर कधीतरी आळा पडरो छे। हावा। कधीतरी हमार हाते परेरी वाते, हमारी वाते लोक ले जा रे छे। ले जा रे छे। हमार हाते परेर भुगडा कोरी कोर खा जा रे छे। हा, हमारो फायदो कोरी कोर ले रे छे। लार देखे कोनी तम? हावनी। लार देखे कोनी? हाव। हा, मराठ्याच्या गावामध्ये हाव। परवानगी बंद आहे। पण आहे ना, गोरमाटीच्या गावामध्ये बंद आहे का? तुगाळा तांड्यामध्ये बंद आहे। इतर समाजाला आरक्षण मिळाल्यापर्यंत हे रोड झाल्याशिवाय कोणी यायचंच नाही। आमचं राज आम्हाला भेटल्याशिवाय परवानगी बंद आहे। हानु का केरे कोनी तम? कत छा पछ हम? कुणसी पातळीन छा हम? हा? कुणसी लेवलेन छा हम? हा, वा। हा। हावनी। कोनी का? हा, हा। ए भिया। हा। अतराज कोनी रे। काय रे? हा। हा। सुका जे अदारे लाला। वा, वा। सुका जे अदारे लाला कळस लगाए ते धाम होतो पोरागडे मा। शाबास। समाजेन आधार मळोनी रे बापू दियो। सेवाभायान बना गोरमाटी रे। हो, का केरो छु भिया? का? जन जेता भाया पौरा छोड दिनो। हाव। जन जेता भाया पौरा छोड दिनो। पौरा छोड दिनो। हावा। 1000 पुराणेरी वाते काढो न एक सेवा भाया बद्दल वात काढो। हावनी। 1000 पुराणेन मारच। हाव। काय केरो छु? का? जेता भाया पौरा छोड दिनो। छोड दिनो। अन उमरीन आवगो। आवगो। उमरीन आवगो, तमार भक्ती चाय निकलाव। केर भक्ती करेची? म माहुरेन चले जायू। पंढरपुरेन चले जायू। म एवढी आसराईर करियू। 33 कोटी देवेर पूजा करू करियू। 84 कोटी 1.25 लक्ष 10 देवे माई एकांदीन भजू करियू के लागो। हा। जन सारी रामावत कुळ जेता भायान मनारो जती। ए जती। बेटा मान, मान, मान र के लागो, मान जो वातेन। हावा। हट मन तमार भक्ती चाय निकलाव, असे लबाड भक्त संतेर भक्तीच करेवाळो छे के लागो। हावा। जन सेवा भाया स्वर्गेती आयन जेता भायान को जती। जती। ए बेटा, हा। 84 कोटी 1.25 लक्ष 10 देव भरान रोज के लागो, केर भक्ती करीची क। जन जेता भाया सेवा भायार पगेर माई पडो। हा। जेता भाया? सेवा भायार पगे का वाक्य केरो छु, ये वाते ऊपर ध्यान देन सांभळेची आहे। हा। जन जेता भाया, हा। सेवा भायार पगेर माई पडो। हा। अन जेता भाया सेवा भायान केरोच भाया। ए मोतीवाळा। ए भगवान। हावा। तू केरोची? तो तार वात मानू छु। तू केरोची? तार वात मानू छु। तुगाळाती आंग गंगलवाडीन जावनी रे। हाव। पण आतेती पौरान आवनी के लागो। आतेती पौरान आवनी, का आवनी? म तार सोगन खामेलो छु के लागो। एक वेळा पौरा छोडो जन सेवा भायार सोगन, आजेती पौरान आवू कोनी करन सोगन खादो छु के लागो। आजेती पौरान आयेवाळो छेई जा। एकला जेता भाया सोगन खादो, उमरीनच रेगो। पौराती? वो वात जको मुसलमान बाळक मेलेच। हा। मुसलमान बाळक मेलेच। हा। अब सिद्धेश्वरे मा एक मुसलमान छे। काही कस? इसाक मामू। हा। उ जको मार कंदी 2000 झल्लेगो। झल्लेगो। 2-3 वरस दिनोच कोनी भिया। हा। प्रेम भिया। हा। 2-3 वरस दिनोच कोनी। हा। आणि दुसरे मुसलमाने कन गो म। हा। क्या रे? हा। ये मेरे पैसे नहीं दे रहा। वा, वा। आणि एक नंबरेरो झोड ऊ। हा। मार कंदी पिसा लेवाळो। हा। एक नंबरेरो झोड। हा। आणि उरेन काही कच मालम? काही? दुसरो मुसलमान केरो। हा। संत्या। वा, वा। इसाक है ना? हाँ। इतना अच्छा आदमी है। हो। ऐसा आदमीच नहीं। वैसा आदमी अपने गांव में नहीं बे। हाँ। पैसे के अरे आज नहीं तो कल तेरे पैसे वो चुका देंगा के लागो। वाह। वामन महाराज कंदी 500 झल्ले जायत नी। आहा। मन गोविंद भिया काचा। हा? भगवान। कसेन दिनो रे चंडाळा। कसेन दिनो रे महाराज। हा? तार होटो आयनी, तार होटो आयनी। कोनी का? का केरो तू? वो ढाकन रकाडच। एक वेळा सेवा भायार सोगन खादो, पौरान आये कोनी, ओन संत कच। हावा। हम सेवा भायार सोगन तो दने माई लाख वेळा खारे छा। हाव नी। 1000 वेळा सेवा भायार सोगन। हाव। मर्यामार सोगन। सोगन। कत छा पछ हम? कत छा? कोनी का? हा, हा। हा। हाव नी। कारण भजन केरोच भिया। हा। गोरूरो राज बापू आया रे कना। गोरूरो राज बापू आया रे कना। भजन असे समाज एके जागा आहे रे जना। हो। तुगाळा तांडेम राज मळिये कना। हाव। अरे साटा तोडेवाळ बालबच्चा नोकरीन लागिये कना। हम एकीती जना झगडी। पिढी आजना। भाटा फोडेवाळो समाज नोकरीन जाय कना। जना एकी संघटनाती तलवार लेन धासिया जना। लढिया जना, युद्ध करिया जना, मांगिया जना, संघटित विया जना, संघर्ष करिया जना। जना सेवाभाया केन चले। हा, वो वाते ध्यानेम छेनी। चौथा अवतार लेके आऊंगा। वाह। घर घर जाके मनाऊंगा। हाँ। माने तो मनाऊंगा। शाबाश। न मानिये क लागो तो आवड़ा भुंगळ्या का सोटा लेके दबाऊंगा। हाँ। अन वोती न मानिये क लागो। शाबाश। तो लाते हेट चगद चगद के मारूंगा। हाँ। वोती न मानिये क लागो। तो भगा भगा के मारूंगा। हाँ। तो भी गोरमाटी दिल्ली का बादशाह। अरे बादशाह छी दिल्लीरो। दिल्लीरो बादशाह छी तू। जत ए भारत देशेर माई, जत जत वावडी मेली छ, जत जत कुवा मेले छ, जत जत मोठे तळावे मेले छ, तार लाखा बळजारार छ। एकही देवतार संशोधन लगाय कोनी, एकही वीर वावडी खोदो कोनी। जेरकन 90 लाख बळद वेते। कतरा लाख? 90 लाख। 90 लाख। बस तांडोच कवडा को भी अंदाजो लगा। हा, कारण भजन केरोच भिया। हमारो राज बापू आया रे कना। समाज एक जागे आये जना। समाज एक जागे आये रे जना। गोरूरो राज बापू आये रे कना, समाज एक जागे आये जना। ए समाज एक जागे आये रे जना। ए, एकीरो सेवेन लगावा रे नारा। होत वळकाया करे बणजारा। एके झेंडा हेठ सेवेन आया कना। समाज एके जागे आये जना। समाज एके जागे आये रे जना। हो, ये वाते बद्दल गायचे। अरे हमारी वाते जन फायदो कोरी कोर लेरे छे। हाव नी। वाते हमारी। जन 6-6 मिनार झडी चाली जन सेवा भाया भविष्यवाणी को। हाव नी। देख रा हपा। देख रा हपा। एक दन रपिया कटोर पाणी वग जाय। वगो नी पाणी। आज ये बापूर, बंशी बापूर कार्यक्रमेन पाणी फिल्टर लाये ते दुगाळा गाम माईती लाये नी बापू तम। पाणी फिल्टर। हा। दुगाळा तांडेम छे। हा। वाते हमारी छे। हा। सेवा भाया को रपिया कटोर पाणी वग जाय। वगो नी पाणी। रपियार 13 चणा वग जाय। वगो नी भिया पाणी। मायन बेटा भारी वे जाय। भिया वगो नी पाणी। तार ससरेन पूछ नी 13 मळ रेच काय? फाटा पाणी आरोच नी मारो। केरो? मारो पाणी आरोच नी भिया फाटा। काही न बोलवे की तार आरो म्हणजे दुगाळा तांडेम दी फिल्टर छे। वाते हमारी छे। बदली करना के, करना के। हा, येर फायदो लेन छे। हा, हा, हा। समाजेर गरज छे, आज काळेर गरज छे। हा, हा, हा। कोनी का जतोन एकीर नारा लगावानी। वोते ताणी। वोते ताणी समाज संघटित वेवाळो छे। हा, हा, हा। जाग जाग भळताणी विचार करा। वा भाई वा, वा, वा। जाग बणजारा अब कदी मत परा। अरे भाई, वा, वा, वा। बुलंद आवाज काढिया कना। समाज एक जागे आये जना। समाज एक जागे आये रे जना। हो, एकीचे बळ, एकीर ताकद, एकीर संघटना छे। हा। आज हमार दुगाळा तांडेर संघटना वेगी नी। हाव नी। हा, कोरे नाय, थर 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 ढील दुजो छे। हा। पण हमार एकीच कत छे? मार छ कोनी एकी। केर? मार। आखो गाम ताबेम ले मेलो तू रे बडा। हा? हनु कमत मन। भिया, हा। हनु छेनी। 11 दन सप्ताह करच, 11 दन। हा। सप्ताह अब छ सवार, 3 तारीखे। आणि ओम एक दन वामन महाराजेन मालम छ दरवर्षी भजनेन आवच। एक दन। एक दन आपणो रच। भजन्याई गोरमाटीरोच। कीर्तनकार बी गोरमाटीरोच। जय सेवालाल म्हणत नाही तर पंगतच बसू पंगतच बसू देत नाही। एवढं सोपं नव्ह। लढायची आहे समाजेसारू, कधीतरी थोडशक तरी समाजेसारू तरी जायची आहे। हा। समाज कार्य करायची आहे। हा, वा। हा, निश्चित भजन करायची आहे। हा। पण कमीत कमी समाजेरी दी चार वाते तरी समाजेरी केयची आहे। हा। अरे आज देख रे सारे समाजेर माई भिया। हा, वा। कोनी का? वा, वा। एक मीडिया पर हमार गोरमाटीरो छोरा मुंबईर माई बोलो। हा। भारत सरकारेन, केंद्र सरकारेन को मारे समाजेन तली यात्रा आरक्षण तो देन देख ओर हाकेरो। हा। समाजेर दिशान बदलतो, समाज मत क। हाव। पण कत देरेच भिया हो? कत देरे? अन देवाळ छ, अन देणूच लागिय। देणू। का देणू लागिय? हाव। हा। जना सेवाभाया कोगो छ। जन रामराव बापू सुद्धा ए वाते बद्दल लढो। हाव। जंतर मंतर दिल्लीर माई। हाव नी। 2015 माई। हाव। दिल्लीर माई। हाव। मोर्चा जर काढो विय। तो रामराव बापू। रामराव बापू काढो ना, आज हम वो वातेन आज जागरे छा। अन ऊ सेवाभाया केन जा मेलो जे गोरमाटी। हा। तू भाटा वटाईस तो बॉम्ब करियूं। हा। तू तलवार, लकडी वटाईस तो तलवार करियूं। तलवार करियूं। अन हाऊ वेळा बारीच भेन। अन काल्यान गोर शिकवाडी वाळ तम हमसे देखे छा। हा। तम आतेती 100-100 रुपया पट्टी करन दिने यो नी तांडे माईती। हा। दिनेश, दिनेश। मामा दिने यो नी? हा, हमारा भी आये ते करन की रोजू। हा। हा, हा। 100-100 रुपया दिने, हा। 55 एकर जमीन लिदे छ। हा। गोर शिकवाडी वाळ। लाखा बंजारा। हा, गोर छा, लाखा बंजारा ठाणो मांडे सरू। हा। गोर छा। हा। गोर करिया। हा। भळताणी न साफ करिया। हा। अन हम सेवा भायारो सपनो तांडो तांड पुचाया। हाव नी। नसता हमार हमच न करू करिया। हा, हा। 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 अतराच कोनी भिया। काय रे? मळीच हाई वेळ पुन्हा मळेनी। तरी मारे समाजेन काही कळेनी। वा, वा। जाग जाग चक्का जाम करिया कना। ए समाज एक जाग आय जना। ए समाज एक जाग आय रे जना। हो, पावन एवढी तो आपण उपोषण मांडे। नेमका दर्शको किदे। हा। समृद्धी मार्ग रोके। समृद्धी रोके, नांदेड नांदेड रेल्वे रोकाचा करन केवे। हा। प्रेम भ्या। एकनाथ शिंदे को मीटिंग लेर छे। हा, तम आओ। हा, तम आओ। हमारो तो मेंदाचा। हा, नाक दाबणू लागे रे भिया। हा, नाक दाबे सारू दुगाळा तांडोच कोनी। हा। एक सिद्धेश्वर सर्कलच कोनी। हा। एक औंढा तालुकाच कोनी। एक हिंगोली जिल्हाच कोनी। एक परभणी जिल्हाच कोनी। महाराष्ट्र धोळो झेंडा हातेर माई लेनताणी जाऊन लागिय। जना एक वाळो छे। अरे, अब हमार वामन मामा हुयो। हम। गप रे गोतो। हिंगोलीन वेतो। गोतो भिया, गप बेस तू। काय केरो तू? का? हा, हमार गंगा, हमार काका विय, हा। हमार उत्तम मामा विय, हमार उत्तम मामा विय, हा। हमार सियात कवि जो बेटे जको से हमार विद्वान लोक, हमार सरपंच विय। हा। अरे तमेन हमेन आरक्षणेर फायदो मळो कोनी। आप काय करेल सामेन? पण हमार पोतेन तरी ओरो फायदो मळेवाळो छे। लारेर, लारेर लोकुन। हा, हमार पोत तरी आज हम पत्रेर माई छा, हा। हमार पोत तरी सलापेर माई रिय। हा। ये वाते सारू हमेन झगडेर छे। हा। ये वात चालिये। हा। मरगे तो चालिये। कोनी क गोविंद भिया? हा, केरो छा संजू भाऊ अब तरी जागो। अब तरी जागो सुधो मारगेन लागो। अरे भाई वाह। संजू भाऊ केरो छेन पुन्हा पुन्हा। ए समाज एक जाग आय जना। ए समाज एक जाग आय रे जना। हो, का केरो छू भिया? कधीतरी समाजे सारू लढायची आहे। हाव। कधीतरी समाजे सारू झगडायची आहे। अरे कोई भलाई समाज समाज मत करू कर। वो लार बेटी जब बिचारी की मन केरी ती। काई केरी ती? हम फक्त तमाराच भजन सांभळ। अब उंदूर सारू काई छे जा। वो केरी ती। हा। वाते करी ती। हा। हम फक्त विनोद महाराजेर भजन सांभळे सारू बेटी छा। हा। एकानी भजन भाई बहिणीवर बोलो तो बोलो। हा, हा, कोनी भिया, हानू काई। हा, काय केरो छू भिया? एकच भजन बोलना कन। हा, एकच भजन बोलू छू। हा, भाई बहिणीर भजन ये मार चार पाच याडी बेटी जको ये काई कमी खोडी लीस काई। हा। याडी तम एक महिना पकड मेली छो नी। हा। हा, या चालू छे जको मार्गशीर्ष महिना। पकड मेली छे। वो पकड मेलीस पण माल केऊन छुट्टी दे मेलीस। कशेन? खाय ना। गप रे। खाय देनी बस काय? केने? मालकेने? खा। जरूर पकडो या। पकडेर छत पकडो, मती पकडो। पकडेर छत पकडो, हा। मती पकडो। बोला, बोला। हा, लुचू। आकाश भिया गोविंद पवार। आकाश गोविंद पवार। सावळी। सावळी तांडा। ये हमार भाऊ समती 51 रुपया दिनो, सेवा भायान हजार हाते दिदे। और साथोसाथ विलास दाजीबा राठोड दुगाळा तांडा 20 रुपया, उत्तम लक्ष्मण राठोड दुगाळा तांडा इंदूर समती 51 रुपया। और साथोसाथ आपणो ज्ञानेश्वर राठोड, ये हमार बापूरो बेटा, मोटो बेटा, ये हमार राठोड साहेबे सामती 101 रुपया और परिवारे सामती 101 रुपया। हा। हा? हा, समाजे परन बोलो करन केरो, आचो वात छ। हाव। अन खरंच वात छ। हाव नी। कोनी क? वा। म काय कूचू? हाव। म नेहमी नेहमी कूचू। हाव। अरे, हाव। कोनी क, मन रामायण मार्ग लेपेक्षा, मन रामायण बिमायण जमेनी। हा, हा। म इतर पोथी पुराणे माई जाऊच नी, मातोच घालू नी। हा, हा। म फक्त मार समाजेर गाथा खोलो खोलाय छू। हाव। अन मार समाजेरी वाते मारकंती काई चाव जको विचार लेन चाय। म यूट्यूब पर प्रेम भ्यारे कतरी वणा के मेलो छू। हाव। समाज के लिए जीना है। समाज के लिए कधीतरी मरना है। समाज के लिए मरना है। हाव। कोनी क? पण तू केरो छी भेन भाई रो। हाव। हा, एक भजन बोलू छू भिया। हाव। हा, भेन भाई रो ही बोले वाळो छू। का केरो छू? का? कोनी क, रात भरे दी शियालडा रे छा। हाव। अरे सेवा भाया कन 3755 गौधन वेतो। हाव नी। कतरा? 3755। जंगी भंगी कन। एक जंगी। एक जंगी। दुसरो। दुसरो भंगी। तिसरो भुकिया। तिसरो भुकिया। भगवान दास लावड़िया। येरकन 32,000 गराशा। 32,000। हो। 32,000। कतरा हजार? 32। 32,000। हाव। अन जेन लाखा बणजारा केरे छा। हाव। येरकन 90 लाख। 90 लाख। चांदनी चौकेर माई टेक बहादुर सिंगेर गदड़ी काढ नाके। हाव। धड़ेकंती अलग कर नाके भिया। हाव। हो। आज भी छ, आज भी। मुंडी वटाय देनी रे। अरे, आज भी गोरमाटी कन गराशा छ कोई। आज भी, आज भी गराशा छ रे भिया। हाव। कोनी क? वा, वा, वा। मुंडी वटाय देनी। हाव। मुंडी वटाय टेक बहादुर सिंगेर मुंडी चौके माईती वटाय देनी। वा, वा, वा। जन मारो लाखा बणजारा। हाव। जन मारो लाखा बणजारा, लाखा, लाखा। हाव। लाखा हे शब्देर अर्थ लखोपती। हाव। लाखा। ये शब्देर अर्थ लखोपती। ई समाज साटा बिटा तोडेवाळो छेई छा। छेनी। ई समाज साटा तोडेवाळो छेनी। साटा बिटा तोडेवाळो मुळी छेई छा। ई भाटा फोडेवाळो छेनी। छेच नी। ई लखोपती बणजारा। लखोपती बणजारा। अतरा दन येतो लखोपती बणजारा। गोर, गोर। ए भिया। अब मार सिद्धेश्वरेम एगोच पियेवाळो बणजारा। गप रे, कधी छेई छा पिये पियेवाळो। आता ते तंटा मुक्ती से काई मत के। आता पिये नी रे, आता। कारण भजन केरोच भिया। हा, हा। बंजारा रो गाव जोई दिया रे। हो, लाखा बणजारा वेतो सुरवीर। फक्त आता दुगाळा तांडेम परवानगी लायसन काढ मेलो वेतो तार ससरो। दुसरे लाख छेनी। दुसरे लाख छेनी, समी सांजे देखरो छू म। छ काई? सारी छाननी मारन बेसगो। हा। एक काय कोनी, पण तार ससरो दर्शक छ। हा। दर्शक छ। कोनी भिया? परवानगी फुल छ। परवानगी। ए, हा। मार ससरो जरी लेमेलो विय, हा। तो तमार कुणसे भजन्यार घाटो किदो छू। काई कोनी किदो। हा, कुणसीच भजन्यार घाटो किदो कोनी भिया। हा। वरात्रा दान येत एकही मनक्या दिने कोनी रे। कोनी दिने। हा, आत्मा माईती दान दछू। हा, तू बी जमाई छी, तार हिसो वनच देजो आप। केने? तमार ससरा जमाईर प्रेम तो देखू म। अच्छा, अच्छा, हमारो प्रेम छे रे। हा, हा। कोनी क? वा, वा, वा। जेरे कन वेतो फौज फाटा। वा भाई वा। ऊ सूरवीरे रो बेटा। फरतो तो सारी जगे मारे। बंजारा रो गाव तो इतिहास रे। ओ, जेर कन वेतो फौज फाटा। ऊ सूरवीरे रो बेटा। ऊ सूरवीरे रो बेटा। दिल्ली पर राज करेवाळो। हा। दिल्ली अजमेर जीतन लावाळो। ऊ बेटा। पृथ्वीराजेरो बाप जेन सोमेश्वर केरे छा। ये 25 भजन्या आपणच वाट देख रे छ। आपणे सारू कोनी चाले तो कोनी, आपणे सारू घणे तंग वेगे छ। हाव नी। हा। टाइम भी वेगो छ। हा। आचो वात छ। हा। बसो कोनी आप। 3 वाजगे। केता, केता, हा। आणो लाग रे। बोल, बोल। सेवक धुन आणू लागे। तारे बिना रे। वा, वा। हमारो कोई छेनी रे। सेवा एक भेनेरो भजन बोलणो करन ताणी संदेश। संदेश ठीक छे, पण हमार वामन मामा आरती कर लिए। हा, बन बोल। बोल, आप गडबड सरबड बोल। बर। ठीक। तम बेनेती टाळो मत खाओ रे सजन भिया, बेनेन वामणी लाओ रे। बेनेती टाळो मत खाओ रे सजन भिया, बेनेन वामणी लाओ रे। ओ, तम बेटीती टाळो मत खाओ रे सजन भिया। बेटीन पामणी लाओ रे। जना हमार काका को, हाँ। बेटी बचाओ, देश बढ़ाओ। हाव। एक बेटी, एक बेटी। 42 कुळेरो उद्धार करच। 42। आज मार बंशी बापूरी दी बेटी। हाव। बापेरो भी उद्धार। अन ओडी सासरवाडीरो भी उद्धार। ओडी सासू ससरेरो मालकेरो सुद्धा उद्धार। हाव। पण हम बेटीन गर्भपात कररे छा। हाव। आव रक्षाबंधन जना बाई अरदाव। वा, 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 वा। मने मनेरे माई बेन उरो। तम बेनेरी राखी बंधाओ रे सजन भिया, बेनेन पामणी लाओ रे। बेटीती टाळो मत खाओ रे सजन भिया। ए भिया। बेनेन पामणी लाओ रे। हा। अतराज कोनी रे भिया, हा, हा। कोनी क, वा। ऊ भाई छ। ऊ भाई छ। अन आज वो भाईर गरज छ। छनी। अरे भेन धन मांगेनी, दौलत मांगेनी, पिसा मांगेनी, आज मार बंशी बापूरी दी बेटी। वा, वा। ये घरे माईती हिसो मांगेनी रे। मांगेनी रे, हा। मांगेनी। भेनेन तो फक्त भावेर भुकी छ। हा, हा। भेन तो फक्त बापेर भुकी छ, भेन तो फक्त वीरण्यार भुकी छ। अच्छा, आणि अच्छा। भेन जना की भिया। काई की? काई की मालम? काई? रपियारी लुंगे 25 वग वीरा रे। हाव। वीरा तारी भेन थोडा दी वग वीरा रे। आज जनगणना देखरे छा, शहीदवान लोक छा भिया। हाव। हिंगोली जिल्हार माई 1000 छोरार माई 500 छोरी। 500 लावाळ छा कती? 500 कतेती लायवाळ छा? हाव। हम भ्रूण हत्या जर करते भिया, हाव। तो बस 500 छोरी कतेती लायवाळ छा भिया? कतेती लायवाळ? हा। दुगाळा तांडे माई। हा। दुगाळा तांडे जनगणना। दुगाळा तांडे माई। ओ माई 300 छिचाबर। हा। 200 छोरी। 100 कतेती लायवाळ छा? कती लावा? ये काई वाते उसना मळेरी छ? आहा। छेनी रे भिया। छेनी, छेनी। हा। हा। आसे वेगे कपटी बाई। सण तेवार ओलायनी कोई। भगवान ओन माफ करेनी सजन भिया, बेनेन पामणी लाओ रे। तम बेटीती टाळो मत खाओ रे सजन भिया। ए भिया। बेनेन पामणी लाओ रे। हो, अरे मार बंशी बापूरी दी बेटी गरीबणी छेनी रे। छेनी, छेनी। पण आज बापे सारू गरीबणी छ। हावा। जना, हावा। जना, हावनी। गरीबणी भेन भाईन फोन लगाव छे, ए मोबी। ए मोबी। वीरा, ए वीरा। रक्षाबंधन कन आरो छ रे मोबी। हावा। तू मार घरान मार हातेर राखी जर बंधागो तो 12 महिना ताणी मन आनंद मार मनेर माई रच रे। हावा। आवडा प्रेम देवाळ भेन छ रे भिया। भेन छ। हा। हा। जना भेन फोन लगाई ओर बाईन, आजो मोबी रक्षाबंधन। आओ, आओ, केरो आजा भेने। आओ, आओ, केरो आजा भेने। गरीबणी भेन विचार किदी मने म, आनंद आवडेनी ओर मने म, सारी तांडेम फरन केरीच रे, मार भाई आयवाळोच रक्षाबंधन। आनंद वाटारो भेनेना। आनंद वाटारो भेनेनो। किराणा दुकाने परती सामान लाई वदन, शेजारी घरती आटो लियाई रे, पुरण पोळीर स्वयंपाक चालन। गोविंद भिया, गरीबणी भेन दुगाळा तांडेम सारी तांडो फरन के दिनी, मारो भाई मार घर आयवाळो छ। सामान वधारीती लियाई रे, आटो मांगन उसना लियाई। हा, आनंद नावडेनी स्वयंपाक पुरण पोळीर चालू छ। बारक्या बारक्या छिचार बाटी मांगरे याडीना, भूक लागी याडी, बाटी देत खायेना। देख, देख। जना याडी बेटान केरी छ, ए बेटा, मारो लाडिया, आपणो मामा आयेवाळो छ बेटा, सेवेन पंगत बेसन करा जेवण। आहो। आयो कोनी कपाटी ओ दान। आयो कोनी कपाटी ओ दान। ध्यान करू सेवा भायान। असे भाई बी एक कलियुगेम तो मोठे मोठे तळाव छ, ले जान फेक असे भाईन। कसेन रकाडेची उंदुन? हा। ये भाई जायनी समाजे। अब बंद करू मारो भजन। हो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।